अक्षरा सिंह के खूबसूरती फैंस के दिल चुरा लहलस, देखी उनुकर वायरल तस्वीर। भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के सुप्रसिद्ध अभिनेत्री अक्षरा सिंह हमेशा सुर्खियन में बनल रहेली। फिल्मन का साथे सोशल मीडिया पर भी उनुकर जबरदस्त मौजूदगी बा। हाल ही में अक्षरा सिंह कुछ ऐसने ग्लैमर्स तस्वीर शेयर कैली जवना के देखत प्रशंसकन के दिल के धड़कन बढ़ गयल बा। इंस्टाग्राम पर शेयर भइल ए तस्वीर में अक्षरा साड़ी में दिखाई देतारी। उ कैप्शन में लिखले की साड़ी के संगे हमार प्रेम प्रसंग के कवनो सीमा नहीं खे। उनुकर सुंदरता एह तस्वीरन में देखे लायक बा। उनुका आंख बंद करके देखावल अंदाज पर प्रशंसकन के दिल गवा दिहल गयल बा। कुछ तस्वीर में अक्षरा कैजुअल लुक में भी पोज देले बाड़ी। एगो तस्वीर के संगे उ लिखले की सबसे जरूरी बा पोज, अब जदी आप हमरा से प्यार करतानी त हमरा के सहन करी, हम सिर्फ अईसन बानी। एह अंदाज में भी अक्षरा के सुंदरता के कवनो जवाब नहीं खे। हल्का बैंगनी रंग के साड़ी अवुरी गहरे बैंगनी रंग के ब्लाउज में अक्षरा के लुक बहुत आकर्षक बा। उनुकर सुंदरता बॉलीवुड अवुरी साउथ के बहुत अभिनेत्री से मुकाबला करेले। जबकि दूसरा तस्वीर में अक्षरा बौछार के मजा लेत लौकत बाड़ी। उएकरा के कैप्शन में लिखली की हमरा यह एहसास बहुत पसंद बा। प्रशंसक एह तस्वीरन पर ढेर प्यार के बरसात कर रहल बाड़े। 32 बरिस के अक्षरा सिंह साल 2010 में फिल्म सत्यमेव जयते से आपन शुरुआत कैले रही, जवना में उ रवि किशन का साथे रहली। एकरा बाद खेसारी लाल यादव के संगे उनुकर जोड़ी प्यार जाए पर वचन ना जाए, अवुरी, बलमा बिहार वाला जैसन फिल्मन में दिखाई देलस। अक्षरा सिंह पवन सिंह का साथे सत्य, ताबादला, माँ तुझे सलाम जैसन सुपरहिट फिल्मन में काम कैले बाड़ी, जवना से भोजपुरी इंडस्ट्री में उनुकर लोकप्रियता औरी बढ़ गई। खाली भोजपुरी ना, अक्षरा जी 2015 में हिंदी टीवी धारावाहिक काला टीका आ सेवा वाली बहू में भी काम कैली, जवन जी टीवी पर प्रसारित भइल रहे। एकरा अलावे उ कई गो टीवी शो में आपन अभिनय कौशल देखवले बाड़े। अक्षरा सिंह के ताजा तस्वीरा उनुकर बेहतरीन अंदाज देख के प्रशंसक पागल हो गल बाड़े। हर हरकत पर प्रशंसक उनुका से प्यार करेले आ एही चलते उनुकर तस्वीर अतना वायरल होखत जात बा।